ओलगदन जमा कुँड़ुख़र बगरुन होरमारिन ओलगा लक्कादन। एन्ने लेखन घोखा लक्कादन कि नीम एंग्है कत्था मेना लक्कादर। अरा इन्ना ता जे कुँड़ुख़ क्लास रई ऑनलाइन इदिन ओरे नना लक्कादन। इन्ना ता जे टॉपिक रई आद जे रई आद अदिगे नामे रई बगान पेल्लो। ई टीप जे रई, ई टीप होचका रई चाचका कत्थडंडी पोथी ती। अरा इदी ई टीप गही टूड़ुस तलदस सै डॉक्टर हरि उराँवस। ई टीपन टूड़ुस जे रअदस, आस ई टीप नू एदाचकादस, ओन्टा पेल्लो गही कत्था बाचकादस। आ पेल्लो तंग्है जिनगी नू एन्देर ननी, एका नलख नना लक्की रई, अरा आ नलख नन्ते आद तंग्है जिनगिन एकासे एरा लक्की रई, ई कत्था ई टीप नू तेंगका रई। ई टीप नू ईद हूँ तेंगका रई कि आ जे पेल्लो रई, आद तंग्है नलख नन्ते नन्ते तंगन मोधरी, तंग्है पुरखारिन मोधरी, ईद हूँ मोधरी काली का आद एकजगुती कुन्दरकी रई, अरा एकजगुती आर बरचका रअनर। एन्ने लेखा कत्था तेंगका रई। ई टीप जे रई एम.ए. गही क्लास नू रई, एम.ए. नू ईद बचना टूड़ना रई। तहें एंगा अक्कुन गूटी लग्गी का हरि सरस गही जे टूड़का टीप जे रई, आद हुरमी ती दौ ती दौ टीप नू ईद ओन्टा तली। ई टीपन एका बारी बचदत ना, या बचदत, होले ओन्टा जे टीप रई हिन्दी नू, सूर्यकांत त्रिपाठी निरालास गही टीप रई तोड़ती पत्थर, जोक अन्ने लेखा हूँ लग्गी। तहें अन्ने लेखा मना हूँ ओंगी, तहें इया नू जे कत्था तेंगतारकी रई, अरा कत्था जे तेंगका रअनर, अरा कत्था तेंगना गही जे शैली रई, आद बड़ा दौ रई। एकासे दौ रई, इया नू ओन्टा ओन्टा कत्था ती जुक्की कत्था, अरा आ कत्था एकादिन नाम कछनखरदत। इया नू ई टीप नू एकाम ओत्था बक मल्ला। जुक्की जुक्की सेब्बा बक्कन होआ दरा कोहाँ कोहाँ कत्था इया नू तेंगका रई। एन्देर मना लक्की रई होरमर गही? मेंदरा लक्की रई, कोड़े से एथरा लक्की रई। ठीक रई? इदिन एरते काला। तो लगे अन्ती नाम जे टूड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव आस कुन्दरना मंजकी रई टोंटो पकरी टोली नू जे गुमला जिला नू रई, अरा ईस गही कुन्दरना मंजकी रई 2 मार्च 1959 नू। अक्कुन जे टूड़ुस रअदस आस राँची विश्वविद्यालय नू कुँड़ुख़ विभाग गही विभागाध्यक्ष तलदस, अरा इदी संगे संगे आस Kurukh Literary Society of India, New Delhi गही आस बेलस हूँ तलदस। ई संस्था गही जे रई ख़ोंड़हा गही आस कुन्दरना बेड़ा ते दिम, ख़ोंड़हा कुन्दरना बेड़ा ते दिम आस बेलस तलदस। टूड़ुस देश विदेश नन्ना नन्ना राजी कुँड़ुख़र एकसन एकसन रअनर असन असन टूड़ुस केरका रअदस मना ओंगी। अरा ईस गही पाहियर हूँ रअनर, आर हूँ चाय बगान तरा हूँ रअनर। टूड़ुस रू आबस तो गुमला ता रअदस, तहें चाहे चाय बगान आद मना ओंगी, हासीमारा ता मना, चाहे बंगाल, पश्चिम बंगाल, दार्जिलिंग, सिलीगुड़ी, अरा आसाम तरा हूँ मना ओंगी। एकसन हूँ आस केरका मनोस, आ बेड़ा नू टूड़ुस पेल्लोन एरियस ख़ने आस गही जिया नू घोख कुन्दरा। अन्ने लेखा दिम आस टूड़ुस आ घोखन ई टीप नू उइते केरस, टूड़ते केरस, अरा अदी ती कत्था बरते केरा। एन्ने लेखा दिम रई, कोहाँ कोहाँ कत्था हूँ बानर, मुक्कर गही कत्था रई, लेगे अन्ती नाम ई टूड़ुस गही जे टूड़का कत्था रई अदिन एरोत, अरा एरोत कि आद उला जिया नू कोआ दरा एक गड्डी मुनख़ा दरा कत्था ओथरा उंगी। लेकिन ती निमा एकासे लग्गा लक्की रई, नीम कमेंट नना, निमा गे एन्दरा मेन्ना रई, होले अदिन हूँ मेना ओंगदर। तो लेकिन ती बादस तंग्है टीप नू चाह अड़खा, चाह अड़खा तोखनुम हरियर चाह खोप्पा नू तंग्है उज्जनन ईरी। चाह अड़खा तोखनुम हरियर चाह खोप्पा नू तंग्है उज्जनन ईरी। तो एन्ने लेखा जे कत्था रई, इया नू टूड़ुस बआ बेद्ददस। एरा नमा गुसन एन अंड़सकानर, अनिल खेस, ओके कुजूर, अच्छा लेकिन ती। दौ रई, टूड़ुस जे एरदस एका पेल्लोन एरियस आस, आस एका बेरे काला लगियस, मना ओंगी, आस गही पाहियर मना, मना ओंगी, टूड़ुस गही दीदी मना ओंगा, ककी मना ओंगी, मौसी हूँ मना ओंगी, या दादी हूँ मना ओंगी, नानी हूँ मना ओंगी, एकअम हूँ मना ओंगी। आ टूड़ुस ती सन्नी मया हूँ मना ओंगी। अन्ने लेखा टूड़ुस जे रअदस, एकअम मुक्का आलिन एरकादस। इसन कत्था नू मल बातारा लक्की रई, उरखा लक्की रई, कि आ मुक्का जे रई, अरा आ पेल्लो जे रई, आद एकासे रई अरा ने रई। तहें आस अदिन एरा लक्कादस, आ बगान नू ढेर बग्गे पेल्लर, हन्ने चाह अतख़ा तोखा लक्करनर। अदिन इदिन आस तोखत नू एरदस, अदर बादस, चाह अड़खा तोखनुम हरियर चाह खोप्पा नू तंग्है उज्जनन ईरी। आ जे पेल्लो जे रई, आद एन्देर नना लक्की रई, अतख़ा जे रई, चाह अतख़ा रई, अदिन तोखा लक्की रई। अदी ख़ेक्खा जे रई, चाह अतख़ा तोखना गे नलख ननी। पहें अदी ख़न्न जे रई, हुरमी तरा एरा लक्की रई। टीना डेब्बा तरा हूँ एरा लक्की रई। एका एका किर्रा बेड़दा दरा ख़ोख़ा तरा हूँ एरी, अगु तरा हूँ एरी। आद अतख़ा दिम मल एरा लक्की रई, आद तंग्है जिनगिन एरा लक्की रई। एकासे उज्जना रई, एकासे बिज्जना रई, एन्देर नलख नन्ना रई। अन्ने लेखा हूँ आद घोखा लक्की रई। पहें आस टूड़ुस एरा हूँ लक्कादस। आद अतख़ा तोखा लक्की रई, पहें अदी गही ख़न्न अतख़ा मइय्याँ मल्ला, अदी ख़न्न किर्रा बेड़दा लक्की रई, टीना डेब्बा मनी। ख़ने दिम आस बादस। आ टीना डेब्बा आद एन्देर एरा लक्की रई, तंग्है जिनगिन एरा लक्की रई। चाह अतख़ा तोखनुम हरियर चाह खोप्पा नू तंग्है उज्जनन ईरी। आ पेल्लो जे रई, आद रई, आद एरा लक्की रई, एकासे उज्जनर होरमर। अन्ने लेखा कत्था दिम इसन तेंगका रई। एन्ने हूँ एरना ती अख़तारी कली, नाम जे कत्था उठे नन्दत, होले नेखा संगे हूँ कछनखरदत गुट्ठी, होले एरदत आ आलर जे रई, एंग्है मुदभारे जे आलर रअनर, आर ख़न्न ती ख़न्न एथरी, ख़न्न ती ख़न्न मला एथरी, होले लग्गा लग्गी कि आ जे एंग्है मुदभारे आलस तलदस, आस एंग्है संगे कत्था मला कछनखरआ लक्कादस, आस भले एंग्है संगे कत्था कछनखरआ लक्कादस, पहें आस गही घोख नन्ना तरा रई, आस ख़न्न एकतरा काली अन्नुम एरा लक्कादस, आस गही जिया एंग्है संगे मल्ला। ख़न्न दिम बअनर, ख़न्न कत्था कछनखरे होले ख़न्न ती ख़न्न एथरना चाही। अन्ने लेखा अदी गे मल्ला। आदी ख़ेक्खा तो पट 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 अड़खा जे तोखनु नलख नना लक्की रई, पहें अन्नु अन्नु इतरा इतरा एरा लक्की रई। बादस टूड़ुस, ओत्था उज्जनन डोकोनुम कुम्मी, डोको कुमनन उल्ला काली। आद एन्देर नना लक्की रई। ओत्था उज्जनन, ओत्था उज्जनन। ईद कत्थ डंडी हिके। रिसेक राज कुजूर बआ लक्कादस बगान पेल्लो लीला हेके का? मला, ईद लीला मल्ली, ईद जे रई, ईद कत्थ डंडी तली। ठीक रई? टूड़ुस गही जे पुथी जे रई, चाजका कत्थ डंडी, ई पुथी नू कत्थ डंडी, एका नाम कविता हूँ बआ ओंगदत, अन्ने लेखा दिम कत्था रई, इयन बाचका रई। आस तंग्है कत्था नू, कविता नू जे रई, कत्थ डंडी नू जे रई, आस तंग्है कत्था ओथरा लक्कादस। टूड़ुस बादस, ओत्था उज्जनन दोको नू कुम्मी, दोको कुमनन उल्ला काली। दोको मंजा केरा, जे अतखा तोखनर, दरा ख़ोख़ा तरा ओन्टा डलिया मनी, आ डलिया नू तोखा तोखा अइय्यन सस्ते कानर। तो एका आर हनी ख़ेसेर ती टंगरका रई आद कुक्क ती, होले अइय्यन हनी ख़ोख़ा तरा, आद ख़ोख़ा तरा मनी। तो तोखतन केरर, अरा ख़ोख़ा तरा हेबड़न केरर। तो अन्ने लेखा झोकरी काली, अरा अइय्यन रई काली। तो अदिन इदिन टोकरी या डलिया बआ ओन्दत अदिन इदिन दोको बअनर। आ अइय्यन बआ लक्कादस, टूड़ुस जे बादस अइय्यन, ओत्था उज्जनन दोको नू कुम्मी। ओत्था उज्जना कत्था पत्त नू एन्देर मंजा केरा, एरा अइय्यन प्रतीकात्मक कत्था रई अइय्यन। ओत्था उज्जना, ओत्था उज्जना कत्था मंजा केरा, ओत्था उज्जना जे रई अदिगी सेब्बा मल्ला। आ राजी नू रअना सेब्बा मल मनी। अइय्या नू जे रई, अन्ने लेखा जे क्लाइमेट या हनी चेंप हूँ पुई, चाहते चाहते नना अरा, ई अस्ता अरा गर्मी हूँ ढेर बग्गे रई। बिड़ना हूँ लग्गी। ता बिड़ना उठे नू हूँ रआ लग्गी। अरा चेंप नू एका बारी चाय हूँ लग्गी रई। अरा एका एका बेड़ा नू चोतोर हूँ मनी काली। तो अइय्या नू काले होले, तो बड़ा हनी दौ लेखा नलख मल्ला, सेब्बा नलख मल्ला। अरा अइय्या नू जे चाह अतखा जे रई, अदिन तोखना रई। अरा तोखा तोखा अदिन नपनर। दरा एरनर 1 किलो मंजा, 1 किलो, जे किलो आर गे मनो अतखा, अन्ने लेखा दिम आर गे ढिबा ख़क्खरो। तो आरिन कुल पोसा गे लिए ढिबा होना रई, अरा ढिबा होआ गे लिए अतखा तोखना रई। अरा अइय्या नू हूँ हेंचका रई कि निंगा ओन उल्ला नू ई बग्गे अतखा निंगा तोखना दिम रई। अदी ती जुक्की तोखे होले निंगा गे ढिबा मला ख़क्खरो। या बआ ओन्दत कि आर गे ई टारगेट रई। अरा अदी ती बग्गे हनी तोखोर होले 2 रुपया, 3 रुपया या 5 रुपया किलो एन्ने लेखा आर गे अतखा गे ढिबा या जे भी मना काला, अक्कुन भी बहुत पच्चा रेट रई। अइय्या एन्ने लेखा मेंजका रहचकन अक्कुन बल्ला लक्कादन। लेकिन पहें जे भी मना 10-15 या जे भी मना काला ढिबा मना काला। अइय्या नू अतखा एकासे तोखोर अन्ने लेखा दिम आर गे ढिबा ख़क्खरो। तो होरमर गे लगी कुल पोसना रई, एंगा मंडी ओन्ना रई, ख़द्दारिन ओन्तना रई, अरा एड़पा नू हूँ नलख नन्ना रई, होरमर गे किचरी होना रई, अरा एड़पा कमना रई, थड़िया लोटा हूँ खेंदना रई, दाली होना रई, अरे एन्ने लेखा मंजा केरा मइय्याँ अगर या ख़द्दर परदा लक्कानर, होले आर गे बेंजा गे हूँ हनी जुक्की ढिबा ख़ोंड़ना दरा उइना रई। एन्ने लेखा कत्था अदिगे जे रई घोख चोचा केरकी रई कि एंगा ई बग्गे ढिबा एंगा गे मोड़हा नू उइना रई अरा एंगा बेंदना रई ढिबा। अन्ने लेखा दिम घोखा लक्की रई। एंगा ई बग्गे चाड़े चाड़े से चाड़े ती चाड़े एंगा अतखा तोखना रई। तोखनुम काला लक्की रई। अरा तोखा एकासे लक्की रई अन्ने अदिगी दोको जे रई आद ओत्था मनते काला लक्की रई। एन्देरगे आद घोखा लक्की रई एंगा बग्गे ती बग्गे अतखा तोखना रई। तो बग्गे ती बग्गे अतखा तोखो होले अदिगी दोको ओत्था मनते कालो। बग्गे मनते काला। अन्ने लेखा अदिन अइय्यन बआ लक्कादस ओत्था उज्जनन दोको नुम कुम्मी। तो आद जे बग्गे अदिन गे जिया नू हनी एड़पा नू नलख नन्ना रई, ए बग्गे ख़द्दर रअना रई, पोसना रई, नेके नड़ियारर केरा होले नहड़ा होचका रई, तो अदिन नहड़ा हूँ किरताना रई, तो अन्ने लेखा अदिगे ढिबा हनी बेंदना रई, तो ढिबा गे आद एरा लक्की बग्गे बग्गे अतखा हनी तोखा बेद्दा लक्की रई। आद घोखा लक्की रई बग्गे ती बग्गे अतखा होन कालोन संगे संगे, अरा एंगा दोको नू इते कालोन। तो दोको एकासे आद बग्गे बग्गे हनी ढिबा अरजा बेद्दा लक्की रई, अन्ने दिम आद दोको ओत्था मना लक्की रई। ईद ओत्था नलख दिम मंजा केरा। इदिन ही कत्था ईस बआ लक्कादस एदा बेद्दकादस ओत्था उज्जनन दोको नू कुम्मी। दोको कुमनन उल्ला काली। दोको जे रई अइय्या नू इदिम बग्गे हनी रई कि निंगा ई बग्गे अतखा निंगा चोखा दरा होना काना, अतखा तोखा दरा, अतखा तोखा दरा होना काना रई, तो तोखे जे नीन अतखा, तो निंगा एकदम अद कुमना, आ बग्गे निंगा ढेर बग्गे ओत्था मना लगी, तो आ बग्गे निंगा कुमना दरा होना काना रई। दोको कुमनुन उल्ला काला लक्की रई। आ बग्गे माने नींदते, नींदते, नींदते पैरी ती बीड़ी पुत्ती काली। एन्ने लेखा मल्ला कि आद केरा, बेचनुम नुंगनुम केरा, अरा हनी तोखते, तोखते, तोखते लोहाड़े बेड़ा गुट्ठी नू अदिगे मुंजरा केरा। अदिगे आगे अच्छा माने बगान राजी नू काना हो रई, बगान नू फिर हनी तोखना दरा फिर किया एतना रई, अरा एत्ता दरा फिर असन चीना रई फैक्ट्री नू। अन्ने लेखा ई कत्था इय्या नू बाचका रअदस टूड़ुस। तो इय्या नू रई बादस, टूड़ुस बादस। बगान उज्जनन एरा एरा। संजोग की नोखरा केरकी रई एडिटिंग नू। अच्छा लगे, राचिया। तेंगदन। बगान उज्जनन एरा एरा, अदी गही जिया साली। बआ लक्कादस टूड़ुस कि बगान उज्जनन एरा, ओ, जरा सा इसन अम्बरा केरकी रई। गो जरा सा इजके, जरा सा धपी ननके इदन। अच्छा लेगे अम्बा। पेल्लो परिया ता दौ उज्जनन तुंगुल अदिगे। ठीक रई? तो इय्या नू बआ लक्कादस के पेल्लो परिया ता दौ उज्जनन तुंगुल अदिगे। चाह खोप्पा बेसे हरियर मल इथरी अदिगे। इय्या नू बआ लक्कादस तो कुकेर जे रअनर एकासे परदनर कानर अरा कुमना लेखा मंजर केरर अन्ने आर चाह अतख़ा तोख़ा गे लगनर कानर। तो ख़द्द जे रई, कुके जे रई आद परदी होले आद मनी काली पेल्लो। पेल्लो मंजा केरा, पेल्लो मंजा केरा होले तो आद हन कुम्मा ओंगी आ बग्गा। अरे आ बग्गा जे हनी चिचका रई तो ख़द्दर आ बग्गा पोल्लोर मला आ बग्गा हन ओत्थन कुम्मा गे। तो अन्ने कुम्मना लेखा बढ़िया शरीर हूँ मन्ना चाहिए, मला काया हूँ मन्ना चाहिए, देह काया उठे हन्ने लेखा मन्ना चाहिए, तब परदा लगे। तो अन्ने परदना ख़ोख़ा नू दिम एन्ने लेखा नलख मना ओंगी। तो इदिन दिम टूड़ुस बाचकादस। तो बआ लक्कादस। ते परदिया केरा कुके ते कोहा मंजा, तब पेल्लो मंजा केरा, पेल्लो मंजा ता आ बेड़ा ते दिम आद चाह अतख़ा तोख़ना नलख नना हेलरा। तो आज हनी रई होरमर गे इसन ढिबा जुकी जम बेंदना रई तो नलख नलख के तो आद एन्दरा अइय्या नू तोख़ते तोख़ते दिम अदिगे उल्ला कट्टा लक्की रई, उल्ला मुंजरा मल लक्की रई। ता तोख़ते तोख़नू तोख़नू दी अदिगे उल्ला कट्टा लक्की रई। तो इदिन इदिन बाचकादस पेल्लो परिया ता दौ उज्जनन तुंगुल अदिगे। तुंगुल मन्नन जो सपना। तो एन्दरा मनी काली असन कि आ जे रई कुके जे रई पेल्लो परिया ता ढेर बग्गा तुंगुल मनी। तुंगुल एन्दरा हुरमी तो कोहा नलख मनी, बेचना, राजी कुद्दना, संगे संगे उक्कना, नलख नन्ना। रिझ लग्गी मला एन्ने लेखा, अरा अदिगे हूँ रिझ लग्गा लक्की रई कि जतरा कुद्दना रई, बेंजा पाही काना रई। पहें आद एन्ने लेखा नलख मला नना लक्की रई। अदिगे एड़पा पल्ली ता घोख रई, ख़ने जो आद ओत्था नलख नना लक्की रई, आद डोको कुम्मा लक्की रई, डोको कुम्मा लक्की रई, अतख़ा तोख़ा लक्की रई। एन्देरगे अदिगे लग्गी कि एंगा जोक कूलन उड़ता गे लिए एंगा गे ढिबा चाही, अरा ढिबा एंगा दी बेद्दा लक्की रई। एन्ने लेखा मला कि एन चाह अतख़ा तोख़ा दरा आलर कोहाँ कोहाँ बिल्डिंग कमचर होचर, दम पूरा ऐशो आराम मंजा के फ्लैट नू ख़ेंदर होचर, अन्ने हवाई जहाज नू कुद्दा लक्कन, एन्ने लेखा हूँ ढिबा मल अकरा लक्की रई। बस आइए इन्दे बग्गे रई कि चाह अतख़ा, अतख़ा जे रई, तोख़ा तोख़ा आर कूलन पोसना लेखा ढिबा अरजा लक्कन। एन्ने लेखा दिम कत्था मना लक्की रई। पहें ई जे पेल्लो जे रई असन आद अतख़ा तोख़ा, तोख़ा, तोख़ा दे अदी पैरी ती उल्ला भर उल्ला मुंजरा काला लक्की रई, उल्ला चइल काला लक्की रई। तो आद एन्दरा कि जे नना बेद्दी, जो होरमा जे नन्ना रई उठे, जोक परिया नू अन्ने लेखा नलख आद मला नना लक्की रई। मला नना लक्की रई, पहें नना पोल्ला लक्की रई। तो एन्ने लेखा अरा आ जे जोक परिया जे रई, आद मुंजरा लक्की रई, कि किर्रो दरा मला बरो। डिंडा रई, होले आस ही संगियस रअदस, आस एथरा लक्कदस। तो आद हूँ घुकी के ने हाँ संगे संगे जरा सा जुड़ी संगे कत्था ननोन कछनखरोन, अदिगे हूँ रिझ लग्गा लक्की रई। पहें मना हूँ ओंगी, एकसन बेंजा पाही मना लक्की रई, आद एरा हूँ लक्की रई, कि बेंजा मना लक्की रई, बेंजा रई असन, पहें आद मला काला लक्की रई। अदिगे हूँ रिझ लक्की रई कि आद असन कालो, तोको, नालो, पहें आद एन्ने लेखा नलख मला नना लक्की रई। जतरा लक्की रई, आद अख़ा लक्की रई, कि जतरा रई, पहें अतरा अदिगे डंडी जे रई, अदी ख़ेबदा नू मेंदरा लक्की रई, पहें अन्नु हूँ आद मला काला लक्की रई। एन्देरगे कि आद चाह अतख़ा तोख़ा लक्की रई। एन्ने जे परिया जे रई, ई पेल्लो परिया जे रई, ईद किर्रो दरा मल बरो। पेल्लो ती आद मुक्का मनो, मुक्का ती पच्चो मनो कालो। पहें आद एकस एकस पेल्लो जे रई, धीरे धीरे रसे रसे आद परदा लक्की रई, अरा पेल्लो ती आद मुक्का मन्ना अबो रई, मुक्का मना लक्की रई। आद पच्चा लक्की रई, बआ ओंगदत नाम एन्ने लेखा। आद पच्चा लक्की रई, अन्ने लेखा किर्रो दरा बेड़ा मला बरो। हो सके एंगा लगे मना ओंगी, टूड़ुस रअदस एन्ने पेल्लोन एरका मनोस, या पहें अन्ने लेखा एरका मनोस, एका दिन एरका मनोस, कि आदि गही जे उमर जे रई आद बग्गे मल्ला, अख़ा लक्कदस पहें, पहें आद पच्चो लेखा एथरा लक्की रई, मने पेल्लर लेखा एथरा लक्की रई, आद मुक्कर लेखा एथरा लक्की रई। ख़द्दर जे मन्ना काना अन्ने लेखा मुक्कर लेखा एथरा लक्की रई, कोहाँ एथरा लक्की रई। ख़ने दिम बआ लक्कस, अरे, ई कुड़े दौ कोन्ने रिझवा पेल्लो जे रई, इन्ना तोका मला लक्की रई, आद चाह अतख़ा तोखा लक्की रई। एन्ने लेखा नलखन आद नना लक्की रई, अरा आस गही टूड़ुस रअदस सोगारा लक्कदस। ठीक रई, इन्ना तइना बा कत्था, नेला बाकी कत्था जे रई अदिन कछनखरोत, अरा ननोत, एकस लग्गिया निमा गे कमेंट नना, अक्कुन नेखा नेखा कमेंट बरचकी रई एरा चा। बगान पेल्लो लीला हेके का खीरी हेके। हरीश शिखर राज कुजूर। ईद हनी, ते तेंकन दी ईद हनी, कत्थडंडी हेके। दिलीप राम जोहार, मुकेश उराँव, दौ पुतवारी, पुतवारी माखा मंजा केरा, अच्छा लगे ठीक पुतवारी दे मनो। सनी उराँव जोहार सर, दिलीप उराँव कुछ उल्ला फ्री पड़ता होरमर अमीर मल्लर। अरे तो हुरमी तो फ्री दिंग रई, ओखन ढिबा होआ लक्कदन। निरंजन उराँव जोहार सर। तो ओखन ढिबा होआ लक्कदन, जब तो हुरमी तो फ्री रई, एका संगे बेड़ा ख़क्खरई अन्ने लेखा दिम नना लक्कदन। तो निम्हा लेखा दिम एरा एन्ने लेखा कत्था मला हुरमी चीज नन्ना ती मुन्द एंगा गे एरा लग्गी, मेना लग्गी, हुरमी चिना लग्गी। सोझेम पोथी वादरा मल मलिया ओंगदन, PDF मल मल खट्टा ओंगदन, एन्देर कि ने जे पोथी चित्तारका रअनर आर गे ढिबा लक्की रई, आर गे चिहुट लक्की रई, आर गे उड़जिस लक्की रई। अबगर उड़जिस नंजका रअनर, एन्ने लेखा सोझे सोझे खट्टोन चिओन होले मला। एन तो बअदन दी कि नीम होरमा जमा आलर पोथिन ख़ेंदा, अरा अदिन हूँ एरा, अरा एंगा कत्था हूँ मेना। पोथी ख़ेंदे, एरते काले, डिजिटल नू एन्दरा एरे। एन्ने लेखा कत्था रई, एन्ने लेखा मला फ्री मला हुरमी चीज दिम फ्री रई। पहें अक्कुन जे तेंगा लक्कदन, निमा रिचार्ज तो नन्ता गे लग्गो, डेटा के लिए। अच्छा, लेकिन और एन्दरा के मेन्ना रई, होले मेना ओंग। हाँ, ओन्टा कत्था जे रई फ्री नू एंग्है, यानी नोटिफिकेशन टेलीग्राम चैनल नू हूँ बरई, पंकज सर क्लासरूम नू, अरा यानी रंपा एकेडमी नू हूँ क्वेश्चन, यानी ऑनलाइन टेस्ट जे रई, फ्री टेस्ट रई, अइय्या नीम काला ओंगदर, असन हूँ फ्री निंगा ख़क्खरो कालो, अरा यूट्यूब चैनल नू हूँ निमा गे फ्री नू ख़क्खरा लक्की रई, एंग्है क्लास रई, निमा गे असन रिकॉर्डेड नीम एरा हूँ ओंगदर। तो एन्ने लेखा रई, दौ माखा साहेब, जय धर्म। अच्छा लगे, तो होरमारिन मुंजा लक्कादन, होरमारिन दौ माखा बआ लक्कादन, निमा गे एकसन निकारना रई, तो रंपा एकेडमी नू हूँ काला ओंगदर, असन काला दरा फ्री ऑनलाइन टेस्ट हूँ चिआ ओंगदर, असन अरा नोटिफिकेशन एरा गुट्ठी के लिए, या लिंक एरा के लिए नीम हनी यूट्यूब चैनल की प्लेलिस्ट नू काला, असन निमा गे हर सब्जेक्ट लेखा, अन्ने लेखा ख़क्खरो कालो, 10th class के 10th class नू लेखा रई, इंटर के इंटर के लेखा, आ जेएसएससी की हनी वीडियो असन निमा गे बेद्दा गे सेब्बा मनो कालो। माखा बकी 9:30 बजे ती क्लास नन्तादन, एका एका बड़ा नेटवर्क देरी मनी होले देरी मना ओंगे। अरा एतवार गी एकन ने लेखा एंगा बेड़ा ख़क्खरई, अन्ने लेखा नोटिफिकेशन चिओन, नीम एरते रअके, निमा नोटिफिकेशन ख़क्खरो कालो, एतवार गी उल्ला नू प्रैक्टिस उठी नन्तादन। ठीक रई, दौ माखा नीम बरचकर, धैन बाखदन, नेला फिर ख़क्खरोन पुना टीप होअदरा। आ गूटी होरमारिन धैन बाखदन। दौ माखा।